नमस्कार अउ जय जोहार आप जम्मो संगवारी मन ला। संगवारी हो, मैं आप मन ला मिलवात हव एक परी से। अउ परी आप मन हा देखे हो हमर छत्तीसगढ़ में नाचा मन में, आप मन देखे हो नाचा के अलावा भी अलग-अलग जैसे मंच हे, रिकॉर्डिंग डांस प्रतियोगिता होथे, फाग प्रतियोगिता होथे, ओमे अलग-अलग सब मंच मन में अलग-अलग कार्यक्रम मन में लड़का मन हा परी के रूप लेके जो है मंच में प्रस्तुति देथे। तो हमन हा जानबो कि आखिर परी मन के जो जीवन हे, कैसे टाइप के रहिथे, कैसे परी बनथे, का होथे, आप मन ला पूरा जाने बर मिलही। तो बिल्कुल बने रहू। अउ आज हमर गांव विचारपुर में फाग प्रतियोगिता होवत हे, ओ उपलक्ष्य में भैया मन आए हे अउ इखर सन गोठ बात करबो अउ जानबो इखर बारे में। बिल्कुल बने रहू संगवारी हो अउ देखत रहू मोर मितान चैनल। भैया, सबले पहली तो आप मन अपन परिचय दो। मोर नाम राधेश्याम साहू हे। मैं पेंड्री के निवासी हरों। और आप मन के ये संस्था का नाम हे? मोर संस्था के नाम हे दिया के अंजोर लोक कला एवं पुरन फाग झांकी मंडली हरे। जी, कौन गांव, जिला? जिला बालोद से। जिला बालोद से ना? हाँ। अच्छा, आप मन ये बताओ, अभी यहाँ फाग प्रतियोगिता होत हे विचारपुर गांव में, तो कौन सा अभी आप मन हा प्रस्तुति दो, डांस के भूमिका में हो कि का कुछ हो, एला बताओ। मैं हा अभी तो जो प्रस्तुति देहूँ, तेमे मैं डांस के भूमिका निभाहूँ, ओकर बाद कुछ कुछ अउ कार्यभार हे, जेल मोल करे ल पड़ही। ओकर बाद लास्ट में राम के रूप लेके चले जाहूँ, 10 अवतार के रूप में। अच्छा। हाँ। तो एक मंच में भी आप मन हा केवल एक में नहीं रहा, मतलब अलग-अलग रूप देखे बर मिलथे आपके? हाँ, दो तीन भूमिका निभाए ल पड़थे। वो का हे कि हमर कलाकार मन बहुत पर्याप्त रूप से नहीं हे, वो कारण डबल तिबल भूमिका निभाए ल पड़थे। उही कारण दो तीन रोल हर कलाकार करथन। अच्छा, आप मन हा कलाकारी में केवल परी बस बनथो कि अउ अलग-अलग हमन ला, मतलब जैसे अभी तो यहाँ फाग प्रतियोगिता में बताओ कि अलग-अलग भी अपन जाथो, एखर अलावा अउ का का मतलब रूप में आप मन ला देखे बर मिलथे? मैं तो अभी शुरू से लड़कीच के वेशभूषा में ही नजर आहूँ अभी तक, लेकिन कई रोल करे हूँ शुरू से, जैसे कि रामलीला में भरत वगैरह के। ओकर बाद यदि अपन संस्था जो दिया के अंजोर चलत हे, ओम शुरू से मैं परी के ही रोल करत हूँ। के साल हो गया आप मन ला कलाकारी करत, अउ कलाकारी लाइन से जुड़े हो कैसे, एला आप मन बताओ अपन बारे में। मोला जुड़े ऐसे तैसे 15 साल हो गए और संस्था ल चलत 10 साल हो गए हे। 10 साल हो गए हे। अउ मोला शुरू से रिकॉर्डिंग डांस जो प्रतियोगिता गांव-गांव में चलत रहिसे, ओमे पहले मैं भूमिका लेंव। अउ वो टाइम भी हमन हा मुख्य रूप से हर गांव में जाके अव्वल रूप से आत रहेन। तो आप मन ला प्रेरणा कैसे मिलिस कि मोला ये सब क्षेत्र में जाना है? काखर ला देखो त मन करे कि मोहो ये जाना है, मोला करना है? ये सब चीज प्रेरणा का है, गांव में, हमर गांव में पहली रिकॉर्डिंग डांस होत रहिस, तो देख के ही ना दो चार आदमी संगवारी मिल के हमन हा प्रयास करेन कि हम मन करथन, अउ ये चीज ला करे से हो भी गे। तो वो समय हमन हा काय देशभक्ति गाना में नृत्य करत रहेन, ओकर बाद जानलेवा डांस ग्रुप के नाम से पूरा छाए रहेन कुरुद एरिया में, वहाँ हर एरिया में प्रथम इनाम उठात रहेन। ओकर बाद लड़की के रूप में मैं हा नृत्य करे हूँ अउ ये संस्था ला चालू करे हूँ। अच्छा, आप मन हा नाचा वाचा में कभी गए हो? नहीं, नहीं गए हूँ। एक बार अपन एक पार्टी खोले रहेन, ओला एक ही दिन निभा पाहन, ओकर बाद कि समन्वय नहीं होइस ओकर, तो नहीं कर पाहन। अच्छा, आज एक लड़का होके पूरा लड़की के रूप धारण करना, लड़की जैसे हाव भाव रेंगना, वैसने वैसने एक्सप्रेशन देना, मुंह बनाना, ओखर साड़ी पहनना, सारा कुछ रथे। हाँ। कतेक चुनौतीपूर्ण मानथो आप मन? बहुत चुनौतीपूर्ण रथे कि लड़की के एक भाव करना और लड़का के रेंगना अलग होथे, तो बहुत ही टफ डिफिकल्ट जथे हो। ये सब बने में कतेक दिन, समय लगथे आप मन ला? जैसे लड़का हो, अब पूरा साड़ी पहनना है, मेकअप करना है, हर चीज करना है, कतेक मिनट, कतेक समय लगथे? लगभग लगभग का हे भैया, हमन ला आदत बन गे हे, अभी रेगुलर मंच देत आत हन, तो 10 से 15 मिनट से के ही समय लगथे, ओकर से ज्यादा समय अब नहीं लगे, काहे आदत बन चुके हे ओ कारण। अच्छा, आप मन के जैसे बात करबो, छत्तीसगढ़ में तो आप मन ह पूरा किंजरे हो, अलग-अलग गांव मन में, अलग-अलग हिस्सा में, ओखर अलावा छत्तीसगढ़ के बाहर हो, कहाँ-कहाँ गए हो? अभी तो छत्तीसगढ़ के बाहर वही महाराष्ट्र साइड गे रहेन, जस झांकी प्रतियोगिता में, कोटगुल वगैरह में। ओकर बाद कहीं नहीं गए हन, छत्तीसगढ़ के अंदर ही देत हन प्रोग्राम टोटल। अच्छा, अच्छा, परिवार में जैसे बात करबो, जब ये सब ला आप मन ह करथव, तो परिवार वाला मन के घलो कइसन टाइप के सपोर्ट मिलथे, सहयोग मिलथे? सहयोग तो शुरू से, तभे ये चीज में हमन घुटत हन। अउ वही से चलत हे, जैसे कि बर बिहाव हो गे, हमर पत्नी भी सपोर्ट करत हे, तो भेजे ल देत हे, तभे आत हन। अउ माइंड फ्रेश भी लगथे घर दुआर से, मस्त निकल के एंजॉय करत हन दोस्त यार मन के साथ, बहुत बढ़िया लगथे। अच्छा, पत्नी जी आप मन के ये रूप ला देखथे तो ओखर मन के का रिएक्शन रथे कि कुछ? देखथे तो वही हाँस देथे बने हस करके, अउ कुछ नहीं। अच्छा, चलो, आपो मन बढ़िया खुश हो अपन ये क्षेत्र जुड़े हो तो? हव भैया, बहुत खुश हन। जी। अउ ये संस्था हमेशा चलत रहे ऐसे खुशी से, यही कामना करथन।